कहाँ लेके आ गई ला? राधा, तुम मौसी के बात के बुरा मत माना। वो ऊपर से जितने कड़क दिखेली, अंदर से उनकर दिल उतने नरम बा। लेकिन गीता हमरा के बहुत डर लगता। यहाँ के माहौल बहुत गंदा बा, बहुत गंदा बा। ऐसा कुछ भी नहीं खे राधा। यहाँ की दुनिया तोहरा देखे में भले ही गंदा और डरावना लगत होखे, लेकिन बाहर के दुनिया से ज्यादा सुरक्षित बा। तू का कर बारू गीता? यहाँ की दुनिया और सुरक्षित? हम कोनो बच्चा नहीं के कि हमरा के समझावे की कोशिश करता रहो। ऐसा कोनो बात नहीं खे राधा। देखा, इस शहर में कोठा तो बहुत बा, बाकी ये गुलाबो मौसी की कोठा बाकी सब कोठन से अलग बा। यहाँ सिर्फ कला बिकेला, शरीर ना। बाकी गुलाबो भाई जौन कुछ भी नागे से कहत रही, वो सब मौसी के दिखावा रहे। तू देखिए ना, मौसी तोहरा के अपने बेटी के तरह रखी है। गुरुजी इंतजार करत बानी नाच सिखावे खातिर। आजा। जी मौसी आवत है। राधा, चला गुरुजी बुलावत बानी। जब मौसी वाकई में इतना अच्छा बाड़ी, तो फिर कोठा की जिंदगी स्वीकार कर लेला में हमार भलाई बा। आगे जाइब तो जाइब कहाँ? हाँ रीता, ये फाइल बॉस को दे दीजिए और आकाश को बोलिए हमसे मिलने के लिए। यस सर। इतना बिल, बाप रे। हाँ आकाश, आ बैठ। का बात बा, हमरा के बुलौले तू? हाँ यार, सोचा तनी कल शनिवार बा, थोड़ा गांव से घूम आई। अच्छा, तो ई बात बा। सीधा कहा ना, थोड़ा पायल के याद आ रहा बा। का मतलब? हम शादी से पहले गांव ना जात रहनी का? जात तो रहले पहले भी, लेकिन ई दीवानापन पहले ना रहे। अच्छा ठीक बा, एक काम करिए, पायल भाभी के बोलिए कि कुछ स्पेशल हमरा खातिर बना के भेजे। जरूर। चाची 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 चाची, जल्दी खाना बना, हमनी के भूख लागल बा। अच्छा हाँ। ले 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 ले, भूख लागल बा। हाँ चाची, खाना चाही। हाँ। ई तोता मैना के तरह ना हमरा सामने मत रटलो। जाके अपना महतारी से खाना मांगा लो। और वैसे भी जब से हम ये घर में आइल बानी ना, तब से महारानी बन के बैठ गई बड़ी। दुल्हन ऐसन काहे बोलत बाड़ू? हाँ अच्छा, अरे लइकन के तो आदत होला दिख दिखावे के। तब बोली ना था का करी। सवेरे से लेके शाम तक काम करत करत हमार हालत खराब हो गई बा, और ऊपर से लइकन के नखरा सही। हम कोनो ही घर के नौकरानी ना हई। लक्ष्मी, घर में इतना हल्ला हो रहा बा, इतना जोर जोर से हल्ला हुई, तो अब बाहर के लोग क्या सोची? वैसे पायल तभी बच्ची भी है, घर संसार के बारे में ओकरा का पता बा? धीरे धीरे सब समझ जाएगी। हाँ हाँ, हम सब समझतानी। एगो आदमी जल्ला पर नमक छिड़केला तो दूसरा आके ऊपर मरहम लगावेला।